ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا ومأوانا وملجأنا سيدنا ومولانا محمدا صلى الله عليه وسلم عبده ورسول أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم والفرقان العظيم فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ألا إن أولياء الله لا خوف عليهم لا خوف عليهم ولا هم يحزنون آمنت بالله صدق الله العظيم وصدق المرسلين والحمد لله رب العالمين بھلا تن جا بھاگ भला तन जा भाग जे कमाए विया काल हीरा मोती हथन में लखे हुवन लाल वंडे विरायूं वया जोगी अड़ा जाल पो वयन गुजरी साल तब जेरा आहिन जग में कख सड़न पन सड़न सड़े साओ गाओ जन रीझायो अल्लाह त उन अचेतन खे अल्लाह उहे आने अल्लाह उहे आने या निज असां खे ओ नहीं से सारी दे सिजुन लहे तकी दे तन काने जिन सारू हरहान से वाली करवे झिड़ा अस्सलातु वस्सलाम अलैक या रसूल अल्लाह अस्सलातु वस्सलाम अलैक या हबीब अल्लाह अस्सलातु वस्सलाम अलैक या रहमतल लिल आलमीन बखिदमत काबिले सद एहतराम
पीरे तरीकत मुजाहिद मिल्लत खतीब अहले सुन्नत हजरत किबला साईं मियां अमानुल्लाह दामत बरकातुम आलिया एहन बाबरकत स्टेज ते वेठल मुअज्ज़िज़ उलमाए किराम व मशाइख उज़ाम सना खाने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्यारी जमायत सगोरी अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। अल्हम्दुलिल्लाह शुक्र कयूं करीम रब पंहिंजो करम फजल फरमाए असां तव्हां जे मथां ही महिरबानी कई जो हिन तरह हित गॾु थिया। अल्हम्दुलिल्लाह हिन गॾिजाणीअ जे लाइ साल खां वठी इंतज़ारु अवां भाउरनि खे रहंदो जो सिलसिलो ई अहिड़ो जुड़ंदो आहे। ही स्टेज हिन हंध खां हिन हंध ताईं जयद आलमन सां भरी पई आहे। असांजा मशाइख दरबारुनि जा सिजादा नशीन उहे बि हिन असांजे स्टेज जो सिंगार आहिनि। पोइ अलाह जे सालहनि बाननि जी जेका सोहबत हूंदी आहे हिकिड़ी घड़ी गॾु वेहणु हूंदो आहे ऐं हिकिड़ो दफ़ो ज़ियारत कबी आहे त वक़्ती तौर ते हाली त ॾुख ई लही वेंदा आहिनि। दिली सुकून ऐं फरहत मिली पवंदी आहे त अल्हम्दुलिल्लाह अॼु जे बा बरकत प्रोग्राम जो जेको तअल्लुक़ु तआरुफ़ जंहिंसां जुड़िया हूं उहो ॿिनि हिसनि ते मुश्तमिल आहे। जंहिंजो हिकिड़ो हिसो आहे नवाबुल औलिया कॉन्फ्रेंस ऐं उन सां गॾो गॾु हिन दीनी इदारे जंहिं इदारे जे कप किनारे असां वेठा हूं इन दीनी मदरसे दीनी इदारे रसूलुल्लाह जे बाग मजा क़ुरान करीम जा हाफिज़ सगोरा अॼु दिस्तार जो ताज पाईंदा। यानि दिस्तारे फज़ीलत जी निस्बत उहा बिन बाबरकत प्रोग्राम जो हिसो आहे। इंशाअल्लाह असांजा जयद उलमा असांजा अकाबरीन असांखे पंहिंजे ख़िताबात ऐं पंहिंजे पैगाम सां नवाज़ींदा। असांजा मशाइख़ उज़ाम पंहिंजे प्रोग्राम पंहिंजे मैसेज ऐं पंहिंजे दुआउनि ऐं ज़ियारत सां असांखे नवाज़ींदा। सुबुह खां सिलसिलो हलियो आहे इंशाअल्लाह शाम ताईं जारी सारी रहंदो। बसि कुझु घड़ियुनि जे लाइ ग़ुलामीअ में अवां जे आॾो क़ुरान ऐं सुनत जे रोशनी में इन निस्बत जे हवाले सां ॿ ॻाल्हियूं अर्ज़ु करणियूं आहिनि। हाणे अवां सभिनि भाउरनि खे गुज़ारिश आहे गॾिजी दुरूद शरीफ़ पढ़ायो। मां ॿ ॻाल्हियूं प्यार जूं अवां जे नज़र करे वठां। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या। सिर्फ़ हिकु ज़िले जी जमायत नाहे दरियाह जी हीअ भर हूअ भर पर बलोचिस्तान जा कुझु ॿाहिरि मूंखे नज़र अचनि था। हिते वेठे कचहरीअ में आवाज़ अहिड़ो हले जो दरियाह जे परीअं भर तुंहिंजी हवा पहुचाए समंदर ताईं ठटे खां बि आवाज़ तुंहिंजो अॻिते गूंजे। मुहबत सां पढ़ सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। आख़िरी कुंड ताईं आख़िरी छेड़े ते आवाज़ अचणु घुरिजे। दुरूद शरीफ़ जे बरकतुनि खां मथां बि कहिड़ी बरकत आहे जो हर वक़्तु जॾहिं बि पढ़ो जिते बि पढ़ो डायरेक्ट या लाइव हलंदी आहे। हर इबादत जे विच में वसीला हूंदा पर हे सिलसिलो डायरेक्ट सरकार फरमायो त जेको मुंहिंजो उम्मती मुसलमान पोइ डंडीअ जे शहर में हुजे रोहड़ीअ में हुजे ठिकराठे में हुजे कहिड़ी बि कुंड में वेही मुंहिंजे मथां मुहबत ऐं प्यार सां सलात ऐं दुरूद शरीफ़ पढ़ंदो उन मुहबत वारे जी सलात दुरूद असां ॿुधंदा बि आहियूं त ॾिसंदा बि आहियूं।
या केडी खुशकिस्मती आ जो पढ़ूं डंडी जे शहर में ए महबूब मदीने जा साईं पंजे निगाह जी खैरात बे अता फरमाएन पंजो दुआओं इनायतों बे अता फरमाएन एक सफर जे दौरान सरकार पंजी जमात के हुकुम दिनो बादशाह वा वण हन वेओ दुपहरो कयो मानी खाओ ता अगते था हलो वण जी शाम में दस्तरखानो लगो उन दस्तरखाने ते मानी गभा टुकर गड थिया पर उन वक्त में जाहिरी तरह का भाजी को सालन को बोड़ का सब्जी का नहीं सिर्फ टुकर आडो हा पान फरमान था त ही त सिर्फ मानी जा गभा भोरा टुकर हन से इहो ही नंगरा पान फरमान था हैदर करार शेरे खुदा हजरत अली अल मुर्तजा रजी अल्लाह तआला अनहु के अली तकड़ न कर जमायत के मनो कर केर भी फिलहाल नंगर न करे ये माखी जी मख जमायत जे ले दावत खणी आई ان سا گڈ جی ون بس ہی بجبل تھی بجبل چھڈ پری بھر ایک جبل آ اوتے ہن مکھن جو ہکڑو گھر آ اوتا تو کے ماکھی ملندی وہ کھنی اچ ہن جماعت کے اچے دے تے گڈ جی مانی کھائیندا حیدر قرار ان مکھ سا گڈ ان دے گھر دے طرف ونجن تھا پیا حالانکہ ماکھی دے مکھ دے نالے سا قران پاک میں سورت آ ہے سورت نحل ان گہرائی میں ونجو تے گھنو معاملو اگتے ہلیو ویندو सरकार उन मख सा गड जदे उन जे घर पोता त सब मखियों पान मुरादो उठी इस्तकबाल करे एक भर थी बीठो उन मखन अर्द कयो से ही असा जो घर आ ही असा जो सामान आ जेको सब कुछ अवा जे खिदमत में पेश आ हैदर करार उहा माखी हासिल करे पान सा गड खणी जे वक्त में चार विकू अगते खयो तो उन मख सड कयो साई घर बुहारे दिनो माए हाने त मो कलाई भी न थो ये वनी तो जण डिठल ही ना आयो पान फरमायो शा कुछ खपई शा से पियो कुछ भी न खपे जितो वठी आयो ही ओसी ताई गड वठी हल मां वापस तो सा गड जी हलंद में पान फरमा ठीक आ हल उन मख के गड वठी आया दरबारे रिसालत में सरकार जे खिदमत पाग में वा माखी पेश कई वई जमात में विराज जी वई जमात सगोरी माखी मानी गड खाई दे सरकार उन मख के सड करे बिहार था मखे जी मुजा राणा ए डाढी माखी तुजी मिठी आ जैसे माखी त मिठी हुंदी आ भला इतरो त दस की ठाई थी जैसे वडी मेहनत कई आ वडी तकलीफ को पो ठई आ कुछ त बुधाए केड़ी तकलीफ कई थी जैसे सुबह को उठंदा हूं मैलन जा महल कोहन जा कोह पंद कशाला मंजलू कंदे कंदे किथे वण मिलंदा किथे पन्न मिलंदा किथे गुल मिलंदा को वणन जे पन्नन जे मथा गुल जे पन्नन जे मथा पंजे चुंब पंजे जुबान पंजे वात सा उन मजों जूस कढी वो नंडड़े पंजे वात जे अंदर जरड़ा जरड़ा गड करे ओए सब नंडड़ियों नंडड़ियों जरड़ियों फड़ियों फड़ियों गड थेंदियो घर पाची उते गड कयो रोज जो मामूल रहंदो आ ओ होरड़िया आहिस्ता आहिस्ता असा जे घर जे अंदर ठहंदे ठहंदे मेहनत कंदे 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 ता त माखी जेड़ी नेमत तैयार थी वीदी आ सरकार फरमायो तो जो जवाब अण पूरो आ या गाल कई ठीक पर अधो अन्या सिलसिलो बुधाए से केड़ी गाल बुधाया पान फरमाया त तो ठहण जी गाल कई ठीक आ तो गुलन मजो रस कढी जूस कढियो वणन जे पन्नन मजा जूस कढियो पर इन जो जायको मिठो त कोने ए जायका जे कडे सब गडु कबा त को कौड़ो हुंदो को फिको हुंदो ए मेठाण किथौ थो अचे त मख अरसी करे मुजा महबूब मिठा ए अल्लाह जा हबीबा वाकई गुलन जी रसो वणन जे पन्नन जी रस में मेठाण न हुंदो आ उनन के उतो गड करे जडे घर पहुचंदा हो त असा सब गड जे रल जी मिल जे तो दिलबर हबीब कायनात जे सरदार जे मथा सलात पढंदा हो दुरूद शरीफ पढंदा हो आका पो सलात ए दुरूद शरीफ जी बरकत सा वा कौड़ी गुलन वारी रस माखी जेड़ी मिठी थी वींदी आहे त अज तवा सब मिठा हो जेतरा मिठा आयो अन्या बे मिठा थी अज माखी बणजी पढायो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह।
وسلم عليك يا حبيب الله توجہ کجا قرآن کریم جے با برکت نسبت ان سا جڑی پیا ہو علماء جی زیارت اواں جے سام ہوا رسول اللہ جو باغ دینی دارو اواں سا گڈ کپ کنارے تے ہی برکتوں اج سب معاملات اساں سا کریم رب مہربانیوں کیوں اج جے کی دل جو امیدوں سب صاحب پہجی ویو آہن وہ قرآن کریم جی تلاوت قرآن کریم جو برکتوں جتے بھی پڑھوں بھی دیوں ہن جتے بھی ونڈ جن وراجن تھوں پیوں تپو قرآن اللہ جو اج برحمت کل برحمت قیامت تائیں وننزل من القرآن ما هو شفاء ورحمت للمؤمنین اللہ جو قرآن اج برحمت مجھے محبوب جے خدمت میں کڑو غلام حاضر تھیو یا رسول اللہ کچھ ڈسی آیو ہاں پر سمجھی نہ سکیو ہاں کچھ بدھی آیو ہاں پر سمجھی نہ سکیو ہاں سو ہن کچہری میں بھی کترا اڑا باہر ہوندا بدھندا سجو ڈیو وری شام تے پچھندا وری بیو دفعہ ان کے ریپیٹ کندا ہن ایو تھیندو آ ہن تماں بھاور جے کے ویٹھا ہو سب بدھو اتھا پر بدھن دے باوجود کچھ گالیوں سمجھندو کچھ نہ سمجھی سکندو ہن کچھ سمجھندا سے کچھ نہ سمجھندا سے کچھ جاگو کچھ نند کیو کچھ یاد کیو پر کچھ وسری بھی ویندو آ توجہ مجھے محبوب جے خدمت میں حاضر آ رانا رات کچھ ڈٹھو بتھم بدھو بتھم نہ سمجھی سکیو میں مجھا محبوب مٹھا اماں جے دربار میں حاضر تھیو ہاں سرکار فرمایو چھا ڈٹھوئی چھا بدھوئی مجھا آقا مجھا دلبر حبیب مجھا اٹھ جھنگ میں چرندا ہن امید تے نکری پیو مت اٹھ ڈسی اچا جھنگ میں ویامدا ہن ودھندا ہن او چھے مہینے چوتھے مہینے پنجے مہینے اٹھن جے سد سماوتے ویندو آیا اتے پہت میں اٹھ پنجا ڈٹھ میں ڈاچوں گھورا ڈسندے ڈسندے ہلندے ہلندے شام تھی وئی سج لہن جے قریب پہتو اٹھن کے شڈے کرے جڑے گھر اچا پیو رستے تے سج لہی رات تھی وئی اواں جے سنت جے مطابق حکمات جتے رات پئے اتے ٹکی پوندا کو رہی پوندا کیو سفر کا نہ تھیندو مونجا آقا اتے لیکو کڈھی جنگ میں بر میں ریگستان میں جبلن میں پہاڑن میں سمی پیو میں انیا ست میں مس تا بھکمو ہکڑو آواز آیو آواز بدھو میں کو چون وارو چوے پیو تبارک اللذی بیده الملک وہو علا کل شیئن قدیر اتھی ویٹھو میں آہے تکے رو بکے چارائی پاسا جو نہ آ رہا ہکو ہاں یہ آواز کتھوں تھو اچے پیو سوچو میں تن نہ یہ مجھا کن تھا وجن پیا کے رو آہے ہی کون وری سونا سمی پیو میں وری بیو دفو اتھوں آواز آیو تبارک اللذی بیده الملک وہو علا کل شیئن قدیر اللذی خلق الموت والحیات لیبلوکم ایو کم احسن عملا وہو العزیز الغفور اتھی ویٹھم تا آواز بند نہ تھیو تلاوت ہلندی رہی او بھر بھی ڈساں پیو اولہ بھی ڈساں پیو اتر ڈکھن جے طرف ڈساں پیو او پڑھن وارو نظر بھی نہ پیو اچے آواز گونجندو رہیو جبلن ما پہاڑن مجا واری جے بھٹن مجا زمین جے زرڑن زرڑن مجا گونجندے گونجندے تلاوت ہلندی رہی ہلندی رہی تاں تا ملک سورت تبارک اللذی مکمل تلاوت پوری تھی خاموشی تھی چپ تھی سمی پیو میں نندر وٹھی وئی پر فکر میں اتھا وری سمی پوا فکر میں نندر کندے جاگندے رات تا گزری وئی محبوب مٹا گھر نویو ہاں اگ میں ہت پوتو ہاں نہ سمجھی سگیو میں تو یہ قرآن پڑھن وارو ہوئیو کیرو کہے قرآن پڑھو اللہ اللہ سرکار فرمائن تا بھلو کیو تھی بہتر کیو تھی ارمان رہ جی ونی ہا ان کا بہتر تو ہت پوتے چو تا قرآن بھی چوے تو فسألو اہل الذکر ان کنتم لا تعلمون
मुझा बाना जेके गालियों बुधण जे बावजूद न समझी सको त पोही उलमा जी जमात मशायख जी असा जा जेके मशायख उजाम दरबारन जा सजाद हनचीन उनन जी दरबारन में अचो खिदमतन में अचो वो उता जेका तवा के लाइन मिलंदी उता जेकी तवा के बरकतू मिलंदियो एक दफो पहचंदौ त वरी दुख दिसंदौ ही कान व्याहूं घणो परे हल्या व्याहूं खुदा रा उलमा जी जमात जो कदर कर यरफअल्लाहु अल्लज़ीन आमनू मिनकुम वल्लज़ीन ऊतुल इल्म दरजात कुरान करीम समझाए थो रब्बुल आलमीन जी जात फरमाए मुजा हबीब तुजी सब जमात असहाब वडी इज्जत शान मान मर्तबे वारा लेकिन मां करीम रब उनन मां हिकड़ी चूंड फरमाई थम वा चूंड इहा आहे जन के मां करीम रब इल्म जे नूर सा नवाजो आ इल्म जी दौलत सा नवाजो आ उनन के इल्म जे नूर इस्लाम जे नूर सा जेके रहमतू बरकतू मिलियो हन उन सबब जे करे उनन जा दर्जात मां करीम रब बुलंद करे छड्या आहेने उन्हन जी दर्जन जी बुलंदी आहे त ही उलमा जी जमात जे सिलसिले सा जुड़ी पिया आहेन त सरकार फरमायो त तो बेहतर कयो पुछन से पसन्न पुछन से पसन्न जदहे तदहे प्रिय के डोरी दियो दिसन अंगण अजीब बन जा अल्हम्दुलिल्लाह सांजा मेहरबान खतीब अहले सुन्नत से अल्लामा मुहम्मद अकरम सईदी साहब पूछी चुका हन ए सिलसिलो हलंदो इंशाल्लाह ही बरकतू हासिल कंदा से हजरत जी इजाजत है आगे अल्हम्दुलिल्लाह दुआ की नजर दुरूद पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह وسلم عليك يا حبيب الله توجہ کجا مجھے محبوب جے خدمت میں حاضر ا سے پچھن دو میں پان فرمایا پچھن سائیں تے دگ ملندو ا ادا پچھن سے پسنے جدہ تدہ پری اکھے ڈوری دیوں دسن گن عجیب بن جا بہتر کیو تھی بھلو کیو تھی جو وقت آئے تو پچی چکو ہی ہانے بدھو تو کہ بدھایوں تو دسن جے باوجود بدھن جے باوجود نہ سمجھی سکے پر غیب دان نبی جے نگاہ تو قربان ونیا غیب دان نبی جے سماعت تو قربان ونیا سرکار فرمائندا جتے تو کہ ننڈ وٹھی وئی اوتے اک اللہ جے نیک بانے جی قبر ہوئی چھا ہوئی جی کچھ ڈاڈیا وڈے آواز اوتے اک نیک بانے جی قبر ہوئی ہن تے بھت کڈی چھڑی تے قبرن تے ونجو ہی نہ خدا را ہوش کر مجھے محبوب جی مستند حدیث پاک ہے اے تے عالمن عارفن نیکن صالحن جا جے کے مزارات او تے جنت جے باغن مو باغ ہن لیکن اک گنہگار جی قبر اوہا بھی نفو دیندی چھڈائی دیا کی سمجھندے انتہائی معذرت کے ساتھ علماء کی جماعت ہے توجہ عالمن جی سٹیج بھری پیا یہ لفظ تمام مجھے کلن کا کراس تھی ویا ایک گنہگار پان خود جے کو ایبن میں بھر اللہ ان جی قبر کی نہ پھوڑی دی درود پر تو کے وضاح سا کھولے بدھایا چو صلی اللہ علیک یا رسول اللہ توجہ سرکار جی مستند حدیث پاک پان فرمائن تھا تے تواں جے متھوں حقا ہر جمعے جے دیو جے جو ابو اما فوت تھی ویو ہو جے وفات وصال کرے ویو انن تے حقا تے ہر جمعے جے دیو پجے ابے امر جے قبر جے زیارت لا ویندا کرے पी माओ जे कब्र ते या उन्हने बिन्ही मंझा को हिक्को अगर अबो फौत थियो अबे जी कब्र ते अमर फौत थी त अमर जे कब्र ते जे करे बई फौत थिया त बिन्ही जी कब्र ते वञो अल्लाह जे हबीब ई न फरमायो त जे करे तो जो अबो हाजी होजे निमाजी होजे गाजी होजे शहीद होजे नेक होजे त पो वञो पर जे गुनहगार ऐबन में भरल दुनिया के छडे वियो त न वञ जा न भली हु पाण गुनहगार हो
पर पोप औलाद जे हक में वरी भी रहमत आहे उन जे कब्र ते जे को वींदो आ सरकार फरमायो त अल्लाह वणण वारे जो नालो पजे नेकन बनन जे लिस्ट में लिखराए छरीदो आहे मुजा बा जे कदे आम अबे अमर जी मजार औलाद के फायदो पहुंचाए थी औलाद जे ले زیارت گاہ بنجی سکے تو تپو نواب الاولیاء جے با برکت انہن گھڑن تو قربان ونا جے کہ خدا جا کامل جید علماء قومن جو قوم گوٹھن جا گوٹھ راجن جا راج جن ہک دپو ڈٹھو انہن ایمان آنے کلمہ پڑھا جی تبلیغ اسا جا جے کہ اواں جے آڈو پیغام ہن ان ما پنج راضی تھیندا ب رنج تھی ویندا ب ایندا ب اٹھی ویندا کہ ننڈ کندا کہ جاگندا کہ یاد کندا کہ وساریندا پر اللہ جے کاملن جو جو تبلیغ جو سرشتو ہو انن جو جو دگ ہو بس صرف ایک دفعہ نہاریندا ہا وہ نگاہ مرد مومن سے بدل جاتی ہے تقدیر نگاہ आहे मर्द मोमिन से बदल जाती है तकदीरे अल्लाह जा कामिल रुगो एक नजर कन अल्लाह अकबर अल्लामा इस्माइल हक्की तफसीर रूहुल बयान जे अंदर बयान दिनो वा त जदे कह अल्लाह जे नेक बाने अल्लाह जे दोस्तन मझा कह अल्लाह जे दोस्त जो विसाल ए वफात थींदी आ जदे दुनिया मा रुखसत थींदो आ त को हर انسان سا اللہ جے طرف کا ملائک گدھن کرامن کاتبین یعلمون ما تفعلون قران کریم سمجھائے تو تب کاتب بیٹھا ہن اڑا کاتب لکھن وارا جے کے تھک بھی نہ تھیندو ا نندر بھی کا نہ ایندی ا بھکھ بھی نہ لگندی ا پھکی چاہ پیندا ہی کونن अड़ा लेखक मुकरर करे छजे जो जेको लफ्ज निकतो हो लिखन था महफूज कन था कंप्यूटर भी फैल थी सके थो मकनातीसी इलेक्ट्रिकल फैल थी सके थी पर हुनन वारी लिखत वा कामिल ए मुकम्मल आ लिखन वारा लिखंदा एसी ताई जेसी तो इंसान दुनिया में रहंदो पो जदे के नेक बाने अल्लाह जे दोस्तन मजा के जो विसाल थींदो वफात थींदी त उहे बई मलाइक फरिश्ता करीम रब जे दरबार में अर्ज कंदा हन अल्लाह सा उम्र त पजे बाने सा गड रहाई हुई अज हो फौत थयो अज उन जी दुनिया मा रुखसती थी आलम में बरजख जो वनी मेहमान बणियो कब्र जे अंदर वनी मुसाफिर बणियो करीम रब असा काडे वणियो असा जी ड्यूटी कहड़ी आ त अल्लाह मा इस्माइल हकी तफसीर रूहुल बयान में बुधाए थो पियो त रब العالمین जे तरफ का उनन के हुक्म थिंदो जेसा सजी उम्र गड रहया हो हाणे उन खौ जुदाई छो था कयो उन खौ जुदा तवा के नाहे करनो से हु त कब्र में हुक्म थियो त قیامت ते उन जे कब्र ते रहो ते वनी वे हो अल्लाह मलाइकन के हुक्म थो करे त उन जी मजार ते अचो हन जे करे जो ओ मुकाम झंग नाहे बर नाहे जाहिरी तरह त बूढ़ा हन झंगवा लवा हन खबर किरड़ हन पर कुरान समझाए तो सुन्नत समझाए थी सरकार फरमाए त मोमिन जी कब्र जन्नत जे बागन मा एकड़ो बाग हुंदी आ को सोड़ी भा इन मन ही अंदर बाग बागीचा उठो नूर नबी जो सुरहा थ्या सभई हाने के च खबर पई तपरी गड्या पान में मोमन जी कब्र जन्नत जे बागन मा एकड़ो बाग बणी जिते मलाइक कब्र हन था जन्नत में बहिष्त में असा के ब हुकुम आ त जन्नत समझी अल्लाह वारन जे दरबारन ते अचो पो खुदा जी खलक अचे अज बो उता फैज हासिल करे बरकतू हासिल करे दुआऊं हासिल करे वने ए एकड़ो रंज थी भित कडी परिय भर बीठो हाने बियो त तो सा को मामलो आहे ही कोन कम इतो बिगड़े थो ठहे नथो असा तू के विढ़ल ना आयो रुठल है न गाल ते आयो असा तू के विढ़ल ना आयो रुठल है न गाल ते आयो तू दरवेशन जो दुछे मनु ही तू दरवेशन जो दुछे मनु ही तदे तो
तोखे तड़ींदा हूं असा पीरन फकीरन जे मजारन ते तवींदा हूं असा पीरन फकीरन जे मजारन ते तवींदा हूं मगर सबो कुछ संदन सदके मगर सबो कुछ संदन सदके खुदा पहांजे खा घुरांदा हूं असा पीरन फकीरन जे अदा असा पीरन फकीरन जे मजारन ते तवींदा हूं असा पीरन फकीरन जे मजारन ते तवींदा हूं मगर सबो कुछ संदन सदके खुदा पहांजे खा घुरांदा हूं असा पीरन फकीरन जे आहे तवज्जो कहवट वींदा हूं जें जी मजार मुबारक त जन्नत आ पर खुदा जो कसम कयामत ताई उनन जो कफन मुबारक भी सलामत हुंदो आ जमी मैली नहीं होती जमन मैला नहीं होता जमी मैली नहीं होती जमन मैला नहीं होता मुहम्मद के गुलामों का कफन मेला नहीं होता जमी मैली नहीं होती सलमान भाज के अल्लाह जा दोस्त बणिया इन दुनिया में आहन तब खुदा जे खल्क जे हक में मेहरबान हन उहे मुस्तजाबा दावात हुंदा हन हथ मुबारक खणदा हन त बिगड़ल बणजी पवंदी आवे हो तनी वटे आ कलम जन जे हथ में ते अंग अगियां वारे प्या लिखन अदा पनो सो पढ़न जैसा पसंद प्रिय के अल्लाह जा दोस्त हन उनन जे हक में कुरान भरयो पियो आ अल्लाह से फरमाए थो त जे की मुजा दोस्त हन अला इन औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून जे की मुजा दोस्त हन उनन के को खौफ कोने हाँ जे इन हद का इन दर का इन नेमत का इन निस्बत का जेकी असा परे हूं हर तरह जो खौफ आ हर तरह जे हुजन में मुब्तला हूं अन्या होडे सिंगल थो वजे हित अगे था ड्रजऊ से मुखे तारीख वेजी जो लॉकडाउन थो लगे प्या था ड्रजऊ प्या था डकऊ छा सबब आ जो आलमन आरफन दरवेशन जे दर का परे हल्या व्या से पो दुनिया जा खौफ तरह तरह तकलीफू तरह बाटन जी कटन जी मुसीबत नजर पई अचे को किथा हर एक इनन नेमतन का महरूम रह जी दो वने सबब इयो आ जो कुरान सुन्नत आलम आरफ दरवेशन जो दर छदे जेत्रो परे व्या हूं ओत्रो परे हल्या व्या हूं अज मौको मिलियो थी नवाब अल औलिया जेड़े पाक जात जे निस्बत सा जुड़ी प्या हो इनन आरफन खुदा जे नेकन सालहन जन कौमन जो कौमू राजन जा राज उनन के कलमा पढ़ाए दीन इस्लाम जे दौलत सा नवाजियो वा तपो अल्लाह जा वली सिर्फ उनन जो मौत एकड़ो पर्दो हुंदो थी न त भला तिन जा भाग अदा भला तिन जा भाग जे कमाए विया काल हीरा मोती हथन में लखे हुवन लाल वंडे विराए विया जोगी अड़ा जाल पुवयन गुजरी साल तब जेरा आहिन जग में अज भी हया तो हन जे तो मुआ नाहिन मोर आहिन हंज हयात आहे तवज्जो पहरियों चे तवया मोर मरी हंज न रयो एकड़ो पर जद आशिकन जो मेदू डठे त उनन लफ्जन के वापस वठी उता दगो एकड़ो बियो वतई केड़ो दुरूद पर त सिखौ सल्लल्लाहु गर जी मोहब्बत सा वसल्लम अलैका या हबीब अल्लाह
جڑے عاشقن جو امیدوں ڈٹھے تو اتے انہاں نے لفظن جے پٹھا چے تو موا ناہن مورا آہن ہنجا حیات جے رہی دسی رات ترنگے چھڈی دئی رنگ زی کی رنگ ملندو وا کی تو اسا کے دعاؤں ملندیو ہن اسا جا محبوب مرشد کریم امام العارفین سید محمد راشد روزے دھنی رضی اللہ عنہ جی ذات پنجے ملفوظات شریف میں کڑو درس دینو سبق نئی ویاہن تا غوث العالمین شہنشاہ ملتان حضرت سائی غوث بحال حق زکریہ رحمت اللہ تعالی علیہ جی ذات پاک جے ان دربار تو قربان ونیا عجب جے کڑے فیض حلے تھو پیو خدا جو قسم سندھ گھمی ڈسو بلوچستان جو علاقہ گھمی ڈسو یہ ننگر پار کر کھا وٹھی لس بیلے تو ہی ہلیو ونیو جتے ونیو کا مسجد ڈسوں کا دربار ڈسوں کو اتے گمبد ڈسوں پچھا کربا ہی مسجد ہی گمبد اتا جا رہواسی بدھائن تھا تا غوث العالمین جو خلیفو ان در جو فیضا ان جان جے والحق سگی پیر غوث بہاوا والحق کر مدد سگی پیر غوث بہاوا والحق دے مدد سگی پیر غوث بہاوا والحق فیضان نواب الاولیاء بیعت مت کرے فیضان نواب الاولیاء فیضان نواب الاولیاء سبحان اللہ الحمدللہ ہی جے کو فیضان اوا کے بدھایو ونے پیو ظاہری طرح حضرت غوث العالمین جہڑے جوان جے نگاہ جی خیرات آہے کاملن جے دربار تو قربان ونیا جڑے مدینے پاک کھا بغداد شریف آیا ہا اتے پوچن کھا پو اللہ اللہ سرکار پنجی زبانی مبارک پان پنجے جماعت کے جے کے نصیحتوں کندا ہا ہدایتوں دیندا ہا انہن مو فرمائندا تے بغداد شریف جڑے اسا جی حاضری تھی تے وقت میں حضرت سائیں شیخ شہاب الدین سہروردی رحمت اللہ تعالی علیہ جی ذات پاک کافی اتا کا پنجے دربار کا باہر نکری اے آج یا استقبال کندے پان فرمائن تھا جیو آئے مجھے محبوب جا مہمانا پان سا گڈ وٹھی وے ہارن تھا وہ پیار محبت جو سلسلو جڑی پیو ہلندے ہلندے ہکو نی بڑی پنج نی سترہ نی جنے پورا تھا تب بھاکر پائے وہ جو کو جبو مبارک عنایت فرمایو فیض جا واڑ وہائے پان فرمایو تو خدا جی خلق جی خدمت تھی دی جے کو اما جو فیض وہ دنیا دسندی تے کئی فقیر درویش عالم عارف بیٹھا ہا انہن عرض کیو سائیں اسا کے سال لگی ویا ہی جوان 17 دی ٹکیو سب منزلوں طے تھیو پان فرمایو تما پنجے مرضی مطابق ہت خدمت لائے حاضر ان جے موکلن وارو مجو محبوب کائنات جو سردار آہے اتا کا سب منزل تے کرے ایکڑی ظاہری نسبت ہوئی وہ حکم تھیو ہو تے اواں جی دربار منزل آخری جکا ملتان ہوندی پر ہتا کھا تمہا بغداد شریف کھا وچ تھیندو بکھر میں تمہاں جی منزل آہے جکے اسا سکھر چوں تھا پیا وہ سکھر اچن دے لا سرکار جکا اتا جی روانگی تھی تشریف آوری تھی تے پو جکی بھی ان وچ میں برادریوں ہو قوموں ہو جتے رات رہا تے ہزارن کے کلمہ پڑھائیندا آیا ذکر جو لولیوں دیندا آیا مسجدوں درباروں آباد کندا آیا وہ ان حضرت نوح بکری جکو سکھر جے کپ کنارے میں اج بھی دربار آہے اتا جو برکتن کا جڑے ملتان تپو اسا جے سندھ جے سرزمین تے جے کے صوفی عظم جے کے برگزید شخصیتوں گزریو ہن انہن مجا حضرت لال شہباد کلندر سیون جو سائیں عثمان مروندی رحمت اللہ علیہ جی ذات پاک یہ بھکڑی برگزید شخصیتن مجا موتن مجا ہکڑو موتی تھی گزریو آ پر ان بزرگ جی زندگی مبارک پڑھو صرف 6 سال سیون میں رہو آ باقی زندگی کتے گزری جہ وقت آذر بائی جان کھا مروند کھا جکا ایرانی اے جکا پہنجے پاکستانی سرحد افغان جے وچ مجا جڑے تاتارن جا حملہ تھیا ہا تا اتا ہجرت کرے اللہ جے بانے یو ارادو کیو اتے ٹکن تم جتے دل ٹھرندی کتھے آذربائیجان کتھے مروند اتا کا وٹھی ہلیو وا پندے منڈلوں کندے کیترا عالم گڈھا درویش گڈھا درباروں دسندو آیو ہلندے ہلندے منڈلوں کندے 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 جڑے ملتان شریف میں پہتو غوث العالمین جے پاک چہرے مبارک جی زیارت تھی دل ٹھری پئی اللہ اکبر اتے
ते वेही रहो पूरी जिंदगी मुबारक सरकार सा गड्डा जे वक्त गौसल आलमीन सरकार जो पर्दो मुबारक हिजाब पाक उन पर्दे मुबारक में तशरीफ वठी व्या त उन खां बाद सेवन जो साईं उत्ता निकरी पियो बाकी जेके जिंदगी जा पोया साल हा छह साल बराबर सेवन जे भिक में इन सिंध धरती जे मथा एहसान करे अज भी संदस जी दरबार वसे थी पई त मुसलमान भासा जा महबूब मुर्शिद करीम इमाम अल आरिफीन सैयद मोहम्मद राशिद रोजे धनी रजी अल्लाह तआला अनहु सरकार मलफूजात शरीफ में फरमाइन था त गौसल आलमीन जी दरबार लगी पई आ सरकार पजे मसनद मुबारक ते वेठा हा त अचा के मुल्तान शरीफ जे पहराड़ी जा कुछ शख्स हली आया अचे खिदमत में पेश थिया अरसा कने किबला कुर्बान वने अवा जी दरबार सखिया अवा जे दर जो हर साल मोहताज अचण वारो खाली हथे वापस न थींदो आ असा दुखायल हूं असा परेशान हाल आयो दिल जो उम्मीदूं खड़ी अवा जे दर ते पहुता हूं मदद फरमाए असा जे मथों एहसान फरमाए हजरत साईं फरमाए तो पुट छा गाल हा केड़ी तकलीफ तव छो परेशान हो अर्ज के साईं असा जे घर में एक बीमार हो बीमारी तवील वधी वई वधी वधी हन वक्त सकरात में हलियो वयो आ हन वक्त कोमा में हलियो वयो आ 8 दिन 15 दिन गुजरी व्या पुट बि रुवन था न्याणियूं बि रुवन थियूं पयूं पर कंहिं खे सॾु बि नथो ॾे ॿुधे बि नथो खाइण पीअण बंदि अखियूं आसमान में टंगिजी वयूं हन से हाणे त घर जा भाती बि ॿार था सम्झनि पिया जेको कमु हकीमनि खां न थींदो डॉक्टरनि खां न थींदो दुनिया दौलत सां न थींदो ज़र ज़ेवर सां न थींदो उहे अणठहणा कम अगरि ठहंदा त अलाह जे वलियनि जे दर ते ठही पौंदा हन लतीफ साईं वटि हिकिड़ी औरत रोअंदी आई साईं औलादी कोन्हे सिकी सिकी थकिजी पई आहे सैयद हुई दुआ घुर हेठि मथे ॾिसी जे अमा पुटु ॼमंदी हिकु पर सिंध जो बादशाह थींदो ऐं दुनिया ॾिठो जेको कलोड़नि जो दौर हिन सिंध धरतीअ जे मथां गुज़रियो उन कलोड़ा खानदान मजा हिकु शख़्स हुयो जेको लतीफ साईं जे दुआ सां आयो जेकॾहिं दुआ कनि त अचण खां अॻु में बादशाही ॾियनि पर अलाह वारनि जे उन निस्बत सां जुड़ी पओ पर उन्हनि जे नाराज़गी खां बचंदो कर जो सदियुनि ताईं तबाहियूं बर्बादियूं थी वेंदियूं साॻो लतीफ़ साईं आहे जंहिं वक़्त में मुग़लनि जो दौरु हो उन्हनि मुग़लनि खां तकलीफ़ पहुती त रुॻो हिकु दफ़ो चई वेठो बेग तुंहिंजी बेगी कोटड़ीअ में कान हथ में उमेद अलाह में दल मारनी मान त अॼु ॾींहं ते वजूद बि न रहियो काॾे विया उहे क़ौमूं उहे मुग़ल उन जी सल्तनत पाश पाश थी वई जंहिंखे दुआ कनि त नवाब करे छॾनि अलाह अकबर अॼु आल मन आरिफन जे दुआउन जो दर खुली पियो थी सालहन जो दर खुली पियो थी त इमाम अल आरिफीन मुर्शिद करीम फरमाइन था पिया त उन वक़्त में गौसुल आलमीन जे ख़िदमत में वेठा हा सही असां जे घर जो मरीज़ ला इलाज कोमा में सकरात में आ हाणे को चारो ई कोन्हे महिरबानी फरमायो अहसान कयो असां जे घर हलो ऐं उन खे दर ते हली दुआ कयो त हिन भर थे जा हुन भर थे हयाती अथसि त उथे पर जे हयाती ख़त मात वने पंजे दे घर जे भातन के तकलीफ आ तो अल्लाह जा नेक बाना सालह बाना इनन जो अवलीन तरजीही बुनियाद ते जेको पैगाम हुंदो आ उहो हुंदो आ खुदा जे खल्क जी खिदमत पहिरीं पहिरीं उन्हनि जो मंशूर इहो रहियो आहे जंहिं बि अलाह वारनि जी ज़िंदगी मुबारक पढ़ो उन्हनि जे मंशूर में ख़ुदा जे ख़ल्क़ जी ख़िदमत बेसहारनि जो सहारो साईं ईअं बि न चयो न बाबा टेम लिखारायो अॼु टेम कोन्हे ॿ ॾींहं पीओ पोइ हलंदासीं डायरीअ में लिखो कंहिं ख़लीफ़े खे हुकुम कनि हा न साईं जन ईअं चवनि हा बाबो उठ काहे अचो सुवारी त ॾियो पोइ हलंदासीं डगनि जी रस्तनि जी रुकावट आहे बसि हो पहता पोइ अलाह वारा महिरबान हूंदा पाण फरमाए पुट का वॾी ॻाल्हि कोन्हे उथो मां तव्हां सां गॾिजी हलां थो उन वक़्तु उन्हनि सां गॾु रवाना थी पिया ही फ़क़ीर हा ग़रीब हा मिसकीन हा अलाह अकबर अलाह जे दोस्तनि जे दरबार तां क़ुर्बान गौसल आलमीन सरकार पंहिंजा क़दम मुबारक खणी उन मिसकीननि जे कखनि में तशरीफ़ वठी आया उन्हनि खे दर ते दुआ करण जे लाइ जंहिं वक़्त में पेच ख़िदमत थिया अलाह अकबर मुंहिंजा साईं उहो मरीज़ उहो बीमार जेको अखियूं आसमान में टंगिजी वयूं हो ज़ाहिरी तरह सकरात कोमा में हलियो वियो आहे हज़रत गौसल आलमीन सरकार सिर्फ़ मथां अची उन मरीज़ जे मथां बीही हिकु दफ़ो कयूं अस्सलामु अलैकुम बस देर
एतरी ही अस्सलाम अलैकुम अखियूं पट्टे निहारे जे तो अलैकुम सलाम साईं जन पर मैं घणी तकलीफ आई थन हाने बस गंज थी वियो अल्लाह अकबर त ओ जको सकरात वारो निहारी दे अखन में गोढ़ा कतारू करे किरी पिया रुवण लगो हजरत गौसुल आलमीन सरकार उन जे हसरत भरे चेहरे के निहारन था छो रोई थो केसे तमा त जानियो था छो रुवा अल्लाह अकबर मुजा से इंतजार कयो हा अज आया हो पर मोटी वणो हा हुक्म न कयो हा त बेहतर हो हे त न प्या दिसन पर तमा त दिसो प्या मा किथे होयो में मुजी मंजिल किथे हुई को आम इंसान न हो अल्लाह जा दोस्त लोक खौ लिकल हुंदा थी इनन जी खबर तदे पवंदी कदे पवंदी जे तो अज पिण उतर पार दे ककर थो करे रोजे पाक रसूल दे पलट्यो पट भरे अदा विजुन सान वरे त संघारन सुख थिए जदे विजुन सान वरंदो जदे विजुन जा चमकाट थींदा दुनिया दिसंदी उ विजुन सान वरे विजु किथे चमकंदियूं जे तो अज पिण उतर पार दे ककरियूं कारियूं वसे थो वड फुड़ो अज टहकन थियूं टारियूं लथन लुख लतीफ चवे अदा ढ्रायूं तासारियूं पो भिजंदियूं भटारियूं वरी वथाणे आयूं सुभान अल्लाह मोहम्मद सादिक अर्ज करना बथेरे जी फकीर मोहम्मद सादिक कुमार साहब आहे तवज्जो सुभान वथान शाखे चवंदा हो हन कुछ भाईर तमा मुजी मदद करायो आयो अलाय आयो ई कोन कुछ त हलायो हे दाही मुजी जमात उलमा जी बैठिया अब्बा अमाई मदद करायो वथान छाहे चेतो त भिजंदियूं भटारियूं वरी वथाणे आयो छाखे वथाण चवंदे अल्लाह अकबर चेतो चाह को चरी तार तरी आयूं मथे खूह किरोड़े कर रखण दियूं राजी थी दुन रूह पो मेहू सान सुबूह परची पार लंघी वयो हे पुल सरात जो जिक्र थो करे पियो कयामत जो मंजर बयान थो करे पियो उनी हंद ते इज शम्स कुवरत व इज नजूम कदरत व इज जिबाल सुजरत व इज इशार उत्तलत व इज वुहूच हुशरत व इज बिहार सुजरत व इज नफूस जुवजत हे कुरान करीम उन दीह जा मंजर बयान कया त मुसलमान भा उन दहशतनाक निहारे वारे टाइम ते जिते नफसी इज़हबू इला गैरी जो मंजर उत्ते जेके अल्लाह जा दोस्त हन जेके नेक सालेह बाना जे तो त विजुन सान वरे त संघारन सुख थे वे विजु किया वरंदियु विजुन जा चमका किया थींदा सरकार फरमाए सब के पुलिस रात ते अचणो पवंदो चाह को चरी तार तरी आयु मथे खूह जदे खूह जे मथा पुलिस रात जे मथा अचे गड थिया दिठी त कान्हे जे तो वाकफ न वणकार जी ब्या सोढ़ा लक सबील मता मुखे छड़िए आरी जाम असील विलिय जा वसील रहबर रस जुरा में نی پولیس رات جو ذکر کندے اللہ جے دوستن جو جکو ذکر اچے تھو پیو تے اللہ جا ولی اللہ جا دوست جدی اوتے گڈ تھیندا تے وہ منظر کیہ ہوندو ان منظر کے بیان تھو کرے پیو اللہ اکبر جے تو واقف نہ ونکار جی بیو پانی کھیم نہ پاو جبل تھو جل دایوں کرے اوتے تکھ دے کھارے تا لگی لک لطیف چوے معذور نمتھا سائی اتے اگ میں آو جتے ہو تہے کھل آہیاں
तो वाकफ भी ना डिठुम भी को पर अमल भी को पानी खो में न पाओ कुछ भी ना अज जो कें सड कर आजान अची वही उठो सहारो बचो बिवाटे ते बीठा हो मुल्क टसके थो पियो अगु चार दीवारी का बाहर जा फैसला हा हन वक्त में भावरन जे विच में भित्यू हन हन वक्त में मिट अजीज दोस्त थोरन थोर नडड़ नडड़ गालड़ जे करे एक बे को परे व्या हूं ठही नथा ठहू पिया खुदा रा कयामत जे डी जे मंजर के याद कर अदा कयामत डी जन्नत दे नमाजी नाज सालंदा कयामत डी जन्नत दे नमाजी नाज सालंदा उते न बे नमाज ने ए मिठन खारन जो छा थी दो मुजा अल्लाह महशर में सजावारन जो छा थी दो तू आ नेकल जो पासो परा गुनहगारन जो छा थी दो मुजा अल्लाह महशर में उम्र सव साल हुई जन जी झुकाए सिर न क्यों सजे दो उम्र सव साल हुई जन जी झुकाए सिर न क्यों सजे दो यको जन खा तू विसरी वे यको जन खा तू विसरी वे उन्हन यारन जो छा थी दो मुझा अल्लाह महशर में सलमान बात तवज्जो फरमा जद अल्लाह जा दोस्त नेक सालेह बना उन पुल सुरात ते पहुंचंदा सरकार फरमान था तजे को 1000 साल जो पंध हिन भर का हुन भर पहुंचण ताई पर जद अल्लाह जा दोस्त पहुंचंदा तो उनन दे वास्ते सरकार फरमायो जद पजो पहरो कदम मुबारक रुगो पुल ते रखंदा विज वांगुर चमको थींदो खिवण वांगुर तजलो ईंदो एक चमक में हन भर खा हन भर पार बिटाई साहब फरमायो तो विजु नुसान वरे जिते विजु न जा चमकाट हुंदा अल्लाह जा दोस्त हन भर खा हन भर मदीने जेसे फरमा मुझे उम्मत मजा 70,000 अड़ा नेक बाना अल्लाह जा दोस्त उठंदा जेको हिक हिक 70,000 दोजखी बख्शराए पान सागर जन्नत में वठी वेदो उनन लालन मजा एकड़ो लाल नवाबुल औलिया जेड़ो जवान बे आहे उन जे फैज सा हिक न फैजान नवाबुल औलिया फैजाने नवाबुल औलिया सुस्त न चुस्त थी फैजाने नवाबुल औलिया अल्हम्दुलिल्लाह आहे तवज्जो त इनन आलमन आरफन दरवेशन जेका खुदा जे खल्क जी खिदमत कई ओ हन दुनिया में आहन तदे भी उनन जो उम्मत जे मुसलमानन जे मथा रसूलुल्लाह जे उम्मत जे मथा निगाह जी खैरात हलंदी एक दफो रुगो नेक निगाह सा नवाजन त तकदीरू बदलाए छदन अल्लाह जे कामलन जे दरबारन जो जेको सिक जो सड अज भी तो असा के जह निस्बत सा नवाजो वयो आ उन सा जुड़ी पओ त मजा साई कुरान ए सुन्नत असा के समझायो आ त जने उनन जी हयाती मुबारक जाहिरी तरह दुनिया मा पजे पुजानी के पहचंदी त उनन जो रूह मुबारक परवाज पो थिंदो जन्नत जी मुबारक अग में मिलंदी आहे या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना इरजीई इला रब्बिक रादियतम मर्दिया फदखुली फी इबादी वदखुली जन्नती त सुलेमान حضرت غوث العالمین غوث بحال حق جڑی پاک شخصیت پاک ذات ان بیمار دے متھا بیٹھا ہا او چوی تھو سے انتظار کیو ہا تکڑ نہ کیو ہا اللہ اللہ سے چھو انتظار کیوں چھا سبب ہو جیسے ہی نہ پیا دسن تما تا دسو پیا ما ہوم کتھے ظاہری طرح ما تما سا ہتے پنجے مٹن عزیزن سا گڈ ہوم پر حقیقت میں ہی جکو مجو روح ہو تما دسو پیا ظاہری طرح جسم کا پرواز تھی اللہ جے عرش جے بھک میں بھی ان نورانیت جا تجلیات حاصل کرے رہو اے تمام کے حکم دینو
अस्सलाम अलैकुम अक्षिभ में उता पजे जिस्म में पातो में हाने मुके धरती ते रहण जो हक ही कोने। अल्लाह अकबर निहारे चे तो ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कलमो पढ़ाई खुदा हाफिज कयाई। अल्लाह वारन जो दरवेशन जो तकवी अजीब आ हाने तमा भावर त ठरी पया हो पर डंडी का पो दरिया हो परिया भर में हलणो आ वरी हिंगोर जा रानी पुर पे को अगुडे दग ते बीहे बाबा जिस्म हित रूह हुत छा इए भी थिंदो आ छा दिल चवे थी त पल्लव छंड्यो पर मुके वक्त इजाजत न थो दे असा जा आलम बैठा हन एतरो समझी छड त मुजे महबूब रहमत वारे हबीब जका सुन्नत अता कया त जिस्म हित रूह हुत की अबा ख्वाब डठो त कडे जी साईं ख्वाब में तू हुजी घर आऊं तो जो रूह हुजे डंडी में थी सके थो जे कदे ख्वाब जे सूरत में इंसान जो जिस्म एक हंध ते रूह बे हंध ते हुंदो आ ते निंड जी निस्बत आ हो जाग जी निस्बत आ वो अल्लाह जा वली कामिल दरवेश जिन भी जेड़े तरीके सा जिते तुजी निस्बत उते जुड़ी पओ वो अल्लाह वारन जे दरबार जी हिकड़ी घड़ी जी हाजरी उहा भी तो असा जे जिंदगी जो इनकलाब बणजी सके थी। धनी अंदर दुआए रब करीम मुजा चेल कलमात पजे दरबार में कबूल फरमाए। अता आहे पंध इन वक्त के न दिस माई ससुई निकदी बंभोर मो पोयो डठे पाछो चे तवा काडे छजाडे तू ताडे असा जे मुजी ता मजबूरी तवा के छा थयो आ सरतियु सजी सुन्य मता का मुसी हले पानी नाहे पंध घणो अग्यो राओ रुन्य मता मरे का उन्य दे पारा तो पुनल के मोटी वणो तू छो थी वणी जे मुजी मजबूरी आ केड़ी मजबूरी थी जे पुनल ईंदो में पान कुछ आ वे अग भरी थिया पुनल ईंद में पान कुछ आब अग भरी थिया मता चवे में बलोच कमीणी खों की न थियो। अस्सलाम अलैकुम व रहमतुल्लाह व बरकातहू।